गुड मॉर्निंग दोस्तों, मैं राकेश एक्का, कुँड़ुख़ पाठशाला में आप सबों का स्वागत है। आज हम लोग क्या पढ़ेंगे दोस्तों? गुनखी। गुनखी मतलब विशेषण। अब विशेषण किसको बोलते हैं, क्या समझते हैं उसको देखिए। संज्ञा या तो सर्वनाम की जो विशेषता बतलाया जाता है उसको हम लोग क्या बोलते हैं? विशेषण कहते हैं। संज्ञा और सर्वनाम दोनों को हम पढ़ा चुके हैं दोस्तों। जो उसका विशेषता बतलाता है उसको हम लोग क्या बोलते हैं? विशेषण कहते हैं। कुँड़ुख़ में बोला जाता है गुनखी। समझ में आया? यस। अब देखिए, परिभाषा कैसे बोलेंगे? बक्सोर कुँड़ुख़ में बोला जाता है परिभाषा को। एका बक पिंजका मलता उइंजी पिंजका गही बिहाइत तिंगु बकन गुनकी बअदत। बिहाइत मतलब विशेषता होता है दोस्तों। किसका किसका विशेषता बतलाता है? उइंजी पिंजका और पिंजका। संज्ञा और सर्वनाम का जो विशेषता बतलाता है उसको विशेषण कहते हैं। जो शब्द संज्ञा तथा सर्वनाम की विशेषता बतलाने वाले शब्द को विशेषण कहते हैं। समझ में आया? यस। जैसे कि अनीता दव कुकोय तली। इसन संज्ञा ही विशेषता एन्दरा तेंगाली? दव कुकोय तली। हाँ, अनीता एकासे कुकोय हिके, एकासे पेल्लो रई? दव पेल्लो। आगे विशेषता तेंगाली, विशेषता इन्नु एन्दरा मंजा? दव मंजा। तो आद एन्दरा मंजा केरा? विशेषण मंजा। बिनीता लंडी पेल्लो हिके। बिनीता एकासे पेल्लो? लंडी पेल्लो हिके। एन्दरा तेंगाली? विशेषता तेंगाली। आद एन्दरा मंजा केरा? विशेषण मंजा। गुनकी गही नाख गोटंग डाड़ा मनी। गुनकी कितने भेद होते हैं? चार भेद होते हैं दोस्तों। गुनकी एन्दा डाड़ा मनी? नाख गोटंग। गिनती सिखाबाचकन मला निमान? हाँ। गुन गुनखी, गुणवाचक विशेषण पहला मंजा। सेकंड, जोक गुनखी, परिमाणवाचक विशेषण। लेखा गुनखी, संख्यावाचक विशेषण। चुंगुल गुनखी, संकेतवाचक विशेषण। अब गुन गुनखी गुण और दोष को बतलाता है दोस्तों, इसीलिए गुन गुनखी बोला गया है। जोक गुनखी, जोक गुनखी नाप तौल या परिमाण को बताता है, उसको हम लोग जोक गुनखी बोलते हैं। लेखा गुनखी मतलब संख्या को बताता है, गिनती को बताता है, इसीलिए हम लोग इसको क्या बोले? लेखा गुनखी बोले। चुंगुल गुनखी संकेतवाचक। संकेत एकासे? हूस काला लगदस, आद काला लगी। हूस, आद, आद एन्दरा मंजा? संकेत मंजा। अब एरदत गुनखी। गुन गुनखी नू एन्दरा तिंगी? गुण और विशेषता दिम। ध्यान चिके। एका बक पिंजका मलता उइंजी पिंजका गही दव मलदव गही बिहाइतन तिंगी। दव मलदव गुण दोष को बताता है, उसको हम लोग क्या बोलते हैं? गुन गुनखी। जो शब्द संज्ञा अथवा सर्वनाम के गुण दोष की विशेषता की जानकारी देता है, गुण और दोष को, वही क्या हो गया? गुन गुनखी हो गया। जैसे कि संतोष दव कुक्कोस हिकदस। एकासे कुक्कोस? दव से। गुन अदिन तेंगाली इसन। कोहाँ ओसा गही, इसन गुन तेंगाली। आंगे ईद एन्दरा मंजा? गुन गुनखी। समझ बच्चा? हाँ। जोक गुनखी। एका बक पिंजका मलता उइंजी पिंजका गही जोक अख़ता अदिन जोक गुन गुनखी बअदत। जोक गुन गुनखी नू नाप तौल अबड़न तिंगी। हिंदी नू जिस शब्द से संज्ञा अथवा सर्वनाम का नाप तौल से जाना जाता है, उसको हम लोग जोक गुनखी बोला जाता है। जुक्की, इदना जुक्की ख़ेस मनो। नाप तौल ही भावा देने तेंगाली, आंगे इद एन्दरा मंजा? जोक गुनखी। समर पीटर्स तनी कुना मंडी ओन्दस। एन्दरा तेंगाली? नाप जोक। आंगे एन्दरा मंजा? ईद जोक गुनखी मंजा। एन कटी कुना मंडी ओंडकन, हूद कटी कुना अम्म ओंडा, हुबड़ा एन्दरा मंजा? नाप जोक गुनखी। लेखा गुनखी। एका बक ती पिंजका मलता उइंजी पिंजका गही लेखा अख़तारई। लेखा मतलब गिनती। गिनती अख़तारई, अदिन नाम एन्दरा बाचकत? लेखा गुनखी। जिस शब्द से संज्ञा अथवा सर्वनाम की संख्या का बोध होता है। क्या का बोध होता है दोस्तों? संख्या का बोध होता है, इसीलिए हमको क्या बोला गया? लेखा गुनखी। जैसे कि ओन्टा आलस काला लगदस। ओन्टा, एक का बोध हुआ, ओन्टे अदिन तेंगा लगी, आंगे इसन एन्दरा मंजा? लेखा गुनखी मंजा। गिनती नू पता लग्गी, लेखा गुनखी नू। पिंजका पंचे गोटंग मनी। इन्नु हूँ एन्दरा मंजा? लेखा गुनखी। ईद हूँ गिनतिन तेंगा लगी। पंचे एन्दरन बअदत? पाँच बअदत, पाँच अदिन पंचे बअदत। समझ नू बरचा लेखा गुनखी? हाँ, एकदा नू गिनती अख़तारई, आद एन्दरा मंजा? लेखा गुनखी बाचकत। एकासे का इसन एंड़ गोटंग रई। हाँ? ओन्द, एंड़, मून्द। तो ईद एन्दरा मंजा? ओन्द, एंड़, मून्द। ईद ख़ेक्खा नू मून्द गोटंग पेन रई। तो ईद एन्दरा मंजा का? लेखा गुनखी मंजा। समझ नू बरचा? यस। चुंगुल गुनखी। एका उइंजी पिंजका, एकअम पिंजका तरा चुंगुल ईदई। एकअम पिंजका तरा चुंगुल ईदई, मतलब संकेत, संकेत दिखाता है। हूस काला लगदस, ईद काला लगी, आस बरआ लगदस, हूद एन्दरा मंजा? संकेत मंजा, संकेत। जैसे कि हू आलस इकिया काला लगदस। हू आलस इसन एन्दरा मंजा? संकेत। आ पेल्लो एड़ा हापा लगी। इसन मंजा एका पेल्लो, आ पेल्लो, हूद, आद। इबड़ा एन्दरा मंजा केरा? चुंगुल गुनखी। समझ में आया? यस। बहुत बच्चों की तरह पढ़ाया जा रहा है दोस्तों, इसीलिए अच्छा से ध्यान से वीडियो देखने से आपको कोई भी क्वेश्चन आएगा तो आप अच्छी तरह से बना पाएंगे। समझ में आया? यस। इसीलिए अपना फैमिली के साथ देखिए, दोस्तों के साथ देखिए, परिवार में देखिए और वीडियो लाइक, शेयर और सब्सक्राइब कीजिए। Thank you so much दोस्तों।